रउआ पता बा? अरे दादा हो दादा, तिसरका बेर शादी रचावे के सपना देखत बड़न के। अरे उ भैया लोग का बताई, अपन पवन भैया, इनकर लाइफ कोनो फिल्मी कहानी से तनको कम नहीं खे। पहिल की कन्या मुगैली, दूसर की कन्या ज्योति सिंह से अचानक शादी करके अपन फैंस के झटका दिहलन। अरे भाई, झटका एहलेल काहे कि उ भोजपुरी शेरनी अक्षरा सिंह के प्यार में गिरफ्तार रहन ओह घड़ी, लेकिन बियाह क लिहलन ज्योति सिंह से। चला कोई बात ना। अरे कोई बात ना कैसे, अब तक तलाक के भी हल्ला मच गईल बा ज्योति सिंह से। अब नए की तिसरकी होखे वाली कन्या के नाम भी जान ली जा। बताई का भैया लोग, अब हम का जानी, सुने में तो सगरी इहे आवत बा कि पवन सिंह स्मृति सिंह के खूब गुटुरगु चलत। अगर जे ई बात ई हल्ला जे की मचल बाटे साच बाटे, तो उ दिन तनको दूर नहीं खे जब पवन सिंह और स्मृति सिंह दोनों के बियाह हो जाई। अरे हमर से बेसी उ तो पागल बिया, दिल्ली वाली दिल लेके भागल बिया, हमर से बेसी उ तो। रउआ पता बा, अब मन करता गावे के कि हद कर दिया आपने, हद कर दिया आपने, हद कर दिया आपने, हद कर दिया आपने। अरे आप सभे ना हो भैया लोग, ई हद कैले बड़ी सोशल मीडिया क्वीन उर्फी जावेद। आई हो दादा, वो अपन बिहार में जे तरकारी ढोए वाला बोरा होखेला ना, ओकरो किस्मत जाग गईल हो दादा। अरे अब का बताई, उर्फी जावेद बोरवे के ड्रेस बना के पहिर लिहले बड़ी। अब आपे सब बताई जा, बोरा के किस्मत जागल कि ना जागल। भईवा उर्फी जावेद से लिपट गईल बा ई बोरा। अब उनकर एह ड्रेसिंग सेंस के केहू निमन कहत बा तो केहू खराब कहत बा। बाबा रे बाबा, अनाप शनाप कपड़ा पहने वाली उर्फी जावेद अपन फैशन से धमाका करते रहेली। रउआ पता बा, मशहूर सिंगर के निधन से पूरा संगीत जगत मायूस हो गईल बा, लेकिन साथे साथे उनकर मौत के लेके एगो बड़का जानकारी सामने आवत बा। उ ई कि पोस्टमार्टम रिपोर्ट के मुताबिक अगर सही समय पर उनकर इलाज हो जाए तो उनकर जान बच सकत रहे। हालांकि उनकर होंठ और माथा पर चोट के निशान मिलल, लेकिन तमाम अटकल के दरकिनार करके पोस्टमार्टम रिपोर्ट में इस साफ हो गईल बा कि उनकर मौत के वजह हार्ट अटैक ही रहे। खैर, गुरुवार के गायक के बेटा उनकरा के मुखाग्नि दे दिहलन। ईश्वर उनकर आत्मा के शांति देवे। चले उनकर एगो गावल गाना भी हमनी के गुनगुना लिहल जाओ। मैं दिल से कहा